presented by Jagdamba Films. एक रहे रे गोरे गोरे गलिया चूस गईले सलाले उठल लिया एक रहे रे गोरे गोरे गलिया चूस गईले सलाले उठल लिया रहे उम्र 16 साल कोई दिले बुरा हाल रहे उम्र 16 साल कोई दिले बुरा हाल नहीं देखी सारा माती अरे सिलवा के बोइन गदराती अरे लइकन के जइया से खाती अरे सिलवा के बोइन गदराती अरे लइकन के जइया से खाती अरे संदीप बाबू लइकन के जइया से खाती अरे presented by Jagdamba Films. ऊपर समीज पहने नीचे सलवार रे भइल बिया ई हो पाका खेला रे घूमे छोकरवन के ई हो पटावे बीचे बाजार में घेरी बतियावे ऊपर समीज पहने नीचे सलवार रे भइल बिया ई हो पाका खेला रे घूमे छोकरवन के ई हो पटावे बीचे बाजार में घेरी बतियावे ले बिया खूबे मजा नहीं कहतिया राजा ले बिया खूबे मजा नहीं कहतिया राजा नहीं भाई से डेराती अरे सोना मावा के बहिन गदराती अरे लइकन के जहिया से खाती अरे सोना मावा के बहिन गदराती अरे लइकन के जहिया से खाती अरे संदीप बाबू लइकन के जहिया से खाती अरे presented by Jagdamba Films. अंकित गुप्ता तो भैले पारासान रे देखी के कर कमसिन सामान रे बबलू दे दर्दी के घरे ले कोरा पहल ले लो बिछा के हो बोरा अंकित गुप्ता तो भैले पारासान रे देखी के कर कमसिन सामान रे बबलू बेदर्दी के घरे ले कोरा कहे न ले लो बिछा के हो बोरा कहे अभिषेक करा जायावले लो नमाजा कहे अभिषेक करा जायावले लो नमाजा नहीं देखी सारा माती अरे पूजावा के बहिन गदराती अरे लइकन के जहिया से खाती अरे पूजावा के बहिन गदराती अरे